जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित सूर्यवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं पारो के दिन बहुर गे गम्मत के भाग 2। संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो कैसे डोकरा डोकरी हा अपन बहू पारो ला कई प्रकार के दुख तकलीफ देथे, काबर कि ओकर बहू के एको झन लोग लइका नइ आए रहय अउ डोकरा डोकरी के इच्छा रहिथे कि हमन ह नाती के मुंह ला देखतेन। अउ उंकर बिहाव ह 12 साल हो गे रहिथे। इही बीच में डोकरा डोकरी अपन बेटा बुधराम ला घलो बोलथे कि बेटा, ते दूसरा बहू ले आते, दूसरा शादी कर लेते, तभो ला बुधराम ह नइ माने। यहाँ तक कि ओकर पत्नी घलो कह देथे कि दूसरा पत्नी ले आते पति देव, वइसे कहिके, तभो ला बुधराम नइ माने। अंततः डोकरी डोकरा से परेशान होके एक दिन पारो अपन मइके जाथे अउ मइके जाथे, तब ओकर पिताजी ह ओला पहुंचाए बर ओकर ससुराल आथे पारो के। तब ओकर पिताजी अउ माँ के इच्छा ला जान के अपन दमांद बुधराम ला कथे कि बेटा, तेह दूसरा शादी कर ले, दूसरा पत्नी ले आ बना के, जेकर से तोर लोग लइका हो जही। ओकर बाद बुधराम के मन ह घलो बदलथे अउ वो ह दूसरा बाई खोजे बर चल देथे। अउ जाए के बाद में का का होथे, कहानी में कैसे मोड़ आथे, आप ला ये गम्मत के माध्यम से देखे बर मिलही। त चलो आओ संगवारी, देखथन हंसी मजाक अउ शिक्षाप्रद ये कहानी पारो के दिन बहुर गे। ए हरे संतराम, अउ ये ह अपन जीवन में भारी दुखी हे, अउ काबर दुखी हे, आप ला आगे देखे बर मिलही। भैया, घर में हस का गो? काय जी संतराम, काय जी? तुंहर घर भौजी हावे का गा? काबर रे? एक कन मांगे रहतेंव गा। काला बे? साग ला कहाथंव, हर्रर हर्रर गाई देथस। अरे वो नइ हे जी, अउ साग घलो नइ आज संतराम, का हे? हाँ। आज हमर गांव में गोवर्धन पूजा के उपलक्ष्य में ये नाचा रखे हे। अच्छा। तब सगा आ रहिस त सब साग सिरा गे संतराम, रथे तब देथंव यार, हमरे घर के लेग लेग के खात हस, अउ गोइहा बरोबर मोटात हस, देखत हस नहीं तोर पेट निकले परत हे। हाँ, सही बात, तुंहरे घर के कोचई कांदा में फूलिस आज रात कन जा। वो बात अइसे भैया। कैसे जी? हमर घर तोर बहू ना हाँ। 3 दिन बर मइके गे हे। अच्छा। अउ आज 3 महीना हो गे, आय नइ हे। आज ले नइ आहे गा? नइ आहे गा। अरे, अरे। भात ला रांधथंव साले गिल्ला हो जाथे, साग डहन ला देखथंव जर जाथे। अउ आज बड़े बिहनिया ले कौआ नरिया हे, अउ गोड़ो तको खजवा हे आज अब्बड़ गा। संतराम भाई। हाँ भैया। सियान मन कथे गा। हाँ। कोनो छानी पर म कौआ नरियावत हे। हाँ, हाँ। अउ गोड़ ह कोनो खजवावत हे ना। हाँ। त सगा पहुना आही कथे गा। आज तुंहरो घर छोकरी आही तइसे लागत मोला। अइसे ना? हाँ। आज तीसरे भैया भारी तकलीफ हे मोला। ए हरे संतराम के बाई, अउ अइसे बाई हरे येहा, जेहा घर ला 3 दिन बर मइके जात हों कहिके गे रिहिस हे, अउ 3 महीना में आज वापस आत हे। अई ए या बबीता। अई का होगे दीदी? कतेक दूर ले तहूँ ह मोर संग म जाहू बहिनी हो? तुंहर घर तुंहर छोकरा मन इंतजार करत होही या। अई, सही कहाथस दीदी, तुंहरे दमांद ह ना, हाँ? खोजत होही वो। अब्बड़ मया करथे या। ओ, अब्बड़ मया करथे दीदी। हमरो घर तोर भांटो अब्बड़ मया करथे या। अई, अब्बड़ मया करथे वो। त या। अई, कतना मया करथे दीदी। अब्बड़ या। सिरतोन में वो। हाँ या। अई ने त दीदी, तोरो बस आही, तहन ते चल देबे दीदी। ले ठीक हे या। दीदी, पाँव परत हंव। खुशी रह या बहिनी, एको पइसा चिल्हर ह नइ हे, नइ तहन तोला दे दे रहितेंव या। ले या, काहीं नोहे, मोर सेती झन दे देबे थोक ला। ले ठीक हे या। अई ये या मधु। अई काय दीदी? ते कइसन वहाँ चुपचाप खड़े हवस दई? अई त कइसे करहूँ दई? ते हा इधर आबे ना बहिनी। हाँ। त तुंहर घर छोकरा धर के आबे या। अई काबर या? मैं ह ना वहाँ दरी के एक ठन चड्डा ले हंव, तेला दुहूँ कथों या। अई त ओकरेच बर लेबे या? त या। अई मोर बर या? अई, ए दे काली जाबो अभनपुर होवत बहिनी। हाँ। त अभनपुर के दुकान में लेबो वहाँ 100-100 रुपया वाला साड़ी ला। अई, ले त दीदी हमन जात हन या। ले ठीक हे। पाँव परत हन दीदी। खुशी रह या, खुशी रह या बहिनी। बाय दीदी। बाय या। अई ये दे या मौसी, मोला हमर घर के 3 दिन बर मइके भेजे रहिस या, अउ मैं 3 महीना रुक गेंव या, त कहाँ जादा दिन होहे या? एक, दो, तीन, 3 महीना तो होहे दई। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, जादू लगे। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, जादू लगे। अउ आज हमर घर सगा आही तइसे लागथे, कहे सिया राम। सीताराम सियावर राम। आन दिन आवंव त टीवी ह चलत रहय, रेडियो ह गदगद गदगद बाजत रहय। कोन जनी दई आज हमर घर का होय, राम सत्ता चलत हे दई। मोला तोर दमांद रिसा गे तइसे लागत हे मौसी। अउ कहूँ तोर दमांद रिसाय होही त मोर तो फोकला नइ बाचे या। अई, त रिसाय रथे तेकर दवई ला त मैं ह जानथों या। जाहूँ अउ टुप टुप पाँव ला परहूँ, तहन ओकर जम्मो रिसा बुथा जतिस। त आहू त एक जगह खड़ा हो जतिस, धापड़ छी धावक, धापड़ छी धावक ना होत दई। एक जगह खड़ा हो जा टेड़गा। चल ना दई, आवत तो हवन 3-3 महीना में, पाँव पल्लगी ल पर लेथन, मारे त पिटाय दई। साहेब, साहेब, साहेब। दे ना, महूँ पर लेथंव। कस या? हाँ। कते बाबू पिला मन अपन माईलोगिन के पाँव परत होही या? त दुनिया परत मत परत, दुनिया से हमला का करना हे? हाँ। हैं? काबर या? काबर? हाँ। तोर नाम में राशन कार्ड, हाँ। तोर नाम में गैस सिलेंडर, हाँ। तोरे नाम में मोबाइल अउ टिफिन डब्बा हे। हाँ। अउ तउ खेत के पट्टा तको तुंहरे नाम में देवइया हे। तुंहर पाँव परबो त कल्याण हे, नहीं डउका मन ल घरे निकाल दिहा। त एसो के सरकार ह ना बढ़िया नइ निकाले, काबर बतावंव? काबर? ए दे तुंहरे मन जइसे दरुहा मन ह, हाँ। आधा ल पी लेथो, एती तेती घूमत रथव, अउ कोनो खेत खार के पट्टा मन तोर नाम म रही, तुमन बेच बेच के खा दुहू, तेकर ले ना माईलोगिन मन के नाम म रखे हवय, त सुरक्षित रही कहिके रखे हवय गा। वाह रे सुरक्षित, इकर नाम में अब्बड़ सुरक्षित हे। रात दिन ब्यूटी पार्लर जात रहे भइया हो, अउ तउ आँखी टेपरा टेपरा बनात रहे। हाँ, देखत हस भांटो, तोर संग म जाथे, आधा ल पियत रथे, त हमन नइ कहन, हमन ला कहाथे कन ब्यूटी पार्लर चल देन, तेकर बर भारी। अई सुन ना ते या। हाँ। हम हा बस में आ हवन दई। बस में आ हा? हाँ। त कोन आय रिहिस अमराय ल ओ? अई मोला कथस या? हाँ? अई मोला त हमर छोटे बहिनी मधु हा आय रिहिस भइया। कोन हा? मधु हा। वो चुचरी हवा। चुप रह। संतराम मने मन भारी गुस्सा होत रिहिस हे, अउ ओकर बाई ह ओकर गुस्सा ला अउ भड़काय के काम करत रिहिस। तोला एको कन लाज सरम लागथे धुन नहीं कथों। नानुक रहाय त चुचरत रहाय, सास ससुरार चल दे, लोग लइका आ गे हे त अभी तक ले चुचरतेच रहिया। त कस वो? हाँ? वो बस अब्बड़ भीड़ रिहिस होही वो। नहीं दई। त? मैं अउ ड्राइवर। ओतेक बर सिटी बस में तो ये ड्राइवर भर रहे वो। ए दे आ, बात अइसन हे। हाँ। सब अपन अपन टेशन में तहन एक करके उतर गे। अच्छा। बाँच गेंव मैं हा एके झन। हाँ। त बस वाला भइया ल कहे, हाँ, आज मातर हवय गा, त अब्बड़ भीड़ चलत हवय। हाँ, हाँ। त चल ना, मोला एकर घर म छोड़ दे, अइसे कहिके। त बस वाला कइसे कथे, "ई कर उतरना हे, त उतर।" वो कथे। त मैं डर के मारे ना रेंगत रेंगत आत हंव दई, काय साग रांधे ते कथों या। अच्छा, साग ला पूछथा? हाँ। आज के साग ला झन पूछ। काबर या? याद राम भइया घर के? हाँ। दे त भैया, साग दे त कइसे के? हाँ। त काय कथे? काय कथे? कहाँ करो साग देबो रे? हमरे घर के साग ल लेके गोइहा बरोबर मोटावत हस कहत मोला। तोला हो इसने किहिस या? अहो। ले देखत हस या मौसी है, ओकर घर दीदी हा महीना महीना भर जाय रथे बहिनी हो, हमर घर के साग ला खाथे खाथे माली ल घलोक पचो देथे या। हाँ, तुहर माली कटोरी बर हमर जी छूटत हे। तहन मोर दिमाग खराब हो गे। हाँ। बस्ती पारा गे। बस्ती पारा गे हस? हाँ। अउ ओती लाने मही। हाँ। अउ एक कड़ाही ढिल्ला बरा रांधे हंव। ढिल्ला बरा रांधे हस? हाँ। त मैं तोला अब्बड़ खात हों या। चल, चल। पेट भर गिस होही वो। खाएच नहीं हों, कति मोर पेट ह भर जा। त एक काम कर ना। हाँ। तोला बड़ भूख लागत ना। हाँ। त जान निकाल के खा ले वो। ये त इसने ह नहीं बने भाई। काबर? मैं ह तोला सरी दिन देवत रहेंव राजा। काला? भात ला कथों। हाँ। आज ते मोला पोरस दे दे कहत रहेंव। अच्छा, मोला पोरसे ल कथस? हाँ। अइसे तहूँ बने कहत हस। 3 दिन बर मइके गे हे त 3 महीना म सगा बरोबर आवत हस। मोरो मन हे आज पोरसे के। त सुन ना, हाँ। ये जगह नहीं बने। ये जगह नहीं बने? हाँ, हाँ। त? भीतरी में चल। भीतरी में? हाँ। ले चल दई, चल, चल। ढिल्ला बरा कसे मोती। चल, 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 खाओ यार। ओ। ए, का हो गया? एक ठन ला पूछे बर भुलावत हंव तोला। काला दई? त तेहा फरे फल ला खाबे, धुन झोर उर तको लेबे? तेहा जानतेच हस। हाँ। मोला रसा पसंद नहीं हे तेला। मोला ना गिन के तीन फर देबे जोड़ी, तीन फर। गिन के तीन फर? हाँ। ते ही जे रह रे, मैं निकाल के ला। ले जल्दी ला। देखत हव गा, 3 दिन बर मइके गे हे अउ 3 महीना म आवत हे। आते साथ ढिल्ला बरा खोए, पोरस नहीं देत हव गा। ढिल्ला बरा कसे बोलती, चाट चाट के खाहूं या। अइला आना। संतराम के गुस्सा के पारा चढ़ जथे, ओकर बाद का होथे देखो। ओ, अई जल्दी लाना या, भूख के मारे मोर पेट में चूहा कूदत हे भाई। का हो गया? मैं नहीं खांव दाई। वो रोगहा कटकटा मठिया। हाँ? काकर घर के मही हे दाई? सरपंच घर के। मैं हा आन दिन जावंव वो सरपंच घर, त मोला कइसन पंछुआ पंछुआ ल दे दई, तोला कइसन वहाँ गाढ़ा ल दे हवय? हाँ? मैं हा 3 दिन बर या। अई त कहाँ जादा दिन होहे या? ए, तीने महीना त होहे दई। एकर हाथ हमर बर काबर उठत होही मौसी है? जा बने खाबे कमाबे बेटी, अइसे कहिके भेजे हस, 10-10 एकड़ के जोतन दारे अइसे कहिके, ए दे पोसत हे गदर्रा है। जब ले हा बहिनी हो तब ले झगरा, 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 झगरा। मैं सहव एकर दुख ला। दूसरा माईलोगिन होतिस बहिनी हो, एकर मुंह म थूक के रेंग देतिस। ये रात दिन मोला झगरा मतावा दे। ये राजा मोला देखत हव गा, अइसे जगह म जाग झपावत हे, झन मार के खबर मामी सास कर जाग बइठ गे। ये या बताए मामी है, तुंहर घर ममा हा तोला अइसने कुदा कुदा के मारत होही है। देख ले तोर भांचा दमांद हा मोला कइसन कुदा कुदा के मारत हे तेला। ते कतेक खरतरिया डउका अस, ते आए करा मारबे आए ले। ये डउका मोला नहीं भावय वो। अब का हो गया? नाक कान ला बेच के खा डरेस का? काबर दई? वो तो हमर बड़े भैया तोर कुरा ससुर हरे वो। तहूँ हा नहीं कतेच बड़े। मैं हा जीख डर में कराक बइठ गेंव। ते हा दीदी ल कबे, छोकरी ल छू डरे हंव अइसे कहिके। अउ एक ठन नवा लुगरा लान के देबे, अउ नहीं देबे ना, त मैं समाज में बोलहूँ भाई, मैं बता दे हंव। साहेब, साहेब, साहेब। ते ह ना, सुनत रह। हाँ? ते जइसने हस ना, तइसने जा, मैं नहीं राखंव। ते धर तोर बेग ला धर, अउ ते जा। ते मोला नहीं रखस? मैं नहीं रखंव। नहीं रखस ते मोला? नहीं रखंव कह दे ना, त जइसने तइसने ते जा। महूँ तोर बर रहे बर नइ मरत हंव। अभी हमर उमर का होय हे? एक फोन मारहूँ बहिनी हो, ए बस्ती म नइ हमाही ततेक डउका। जा, जा, उधर झपावे, जा। सही म तें मोला नइ रखस? नइ रखंव कह दे ना। नइ रखस ना? हाँ। त रख दे हमर बिहा। संतराम अउ ओकर बाई के बीच में भारी झगड़ा होथे अउ संतराम कथे कि मैं तोला राखबे नइ करंव, तें घर से निकल जा। काला? बिहात्री ला। अच्छा, बाई निकालबे त बिहाती दे ल लागथे। त कइसे फोकट म हो जाही? धरबोन पइसा, जाबोन बजार, तोर सही डउका कइहा जा। कस वो? का होगे? त बिहाती मांगत हस? हाँ। अउ बिहाती के पइसा अब्बड़ अकन होही। हाँ। हैं? तोर बेग ल देखथंव, पूरा कपड़ा म टनाटन भरे हे। त पइसा ल कइसे करबे, कामा धरबे, कामा लेगबे? अई हव या, ये रोगहा बेग ह त कटकट ले कपड़ा लत्ता म भरे हवय। मैं कामा धरंव दई? तें धरबे का या मामी या? दूनों झन धरबो दई, आधा आधा बांटबो या। अई या ना या, काबर हाँसत हवस दई? बने करेस मामी, नइ गे हस ते या, बाँच गेस ते हा सही में। तें ना जइसने हस तइसने जा, मोर दिमाग खराब मत कर। हाँ? अलमारी म आधा बाँचे तेला पी के आहूँ मैं ह। तें पीहूँ कथस? हाँ। तें ह पीबे? सुन मोर बात ला, तेकर बाद पी लेबे। हाँ। तें चंद्रमुखी, त मैं तोर सूरजमुखी। हाँ? मैं सूरजमुखी, त तें मोर चंद्रमुखी। जा रे किरहा, पठेरा म आधा माड़े हवय, ओला पी लेबे, तें दुखी, त हम। तोर खंडे का। कार भागत हस। तें हा जइसने तइसने तोर बेग ला धर, एला काकर बर छो, मोर बर? हैं? एला धर अउ जा। ये तोर मुख ला टार बता देंव ना मैं इहाँ ले। ले देखत हस यही, 12-13 साल हो गे एकर घर म शादी हो गे, दू-दू तीन-तीन झन लोग लइका ल हो गे, एक तक के मुंदरी नी ले हे डउका हे। ओ दिन हमर भाई टुरा ह आय रिहिस हवय, आबे भांटो कुम्हारी वाला नाच ला लगा हन अइसे कहिके, त बने बने पहिने देखिस हमर भाई ला, ते या कुट्टा ल देख ले, बने बने कपड़ा पहिने रिहिस तेला मांग लिस, अउ ये पहिने हवय, ये कोट तहू हमर भाईच के, ये कपड़ा पहिने तहू हमर भाईच के, ये चश्मा पहिने तहू हमर भाईच के, ये जींस पहिने तहू हमर भाईच के, अउ तो बहिनी वो भीतरे पहिने तहू हमर भाईच के। अच्छा, कस वो? काय या? मैं तोर बर काहीच नइ ले हंव। काला ले हस? सारी चीज ला बन पहिन के हमर दाई घर ले आत हन, तब नंदिया बइला कस दिखत हन दाई। अउ ये लुगरा कहाँ के? अई, एला कथस? हाँ? ए त हमर मइकेच के। अउ करधन हा? मइकेच के दाई। अउ ये पहुंची हा? अहू मइकेच के। अउ गला गुलूबंद हा? मइकेच के। अउ घर में टूरी अउ टूरा ते? मइकेच के। तभे त कहत हंव साले, हम अतका सुंदर, हमर लइका कइसे हमर कस नइ हे कि। तहूं हा एकदम उत्ता-धुर्रा पूछथस। इकल के सरलग हम दाई। सरलग में कुछ भी बोल देबे। इकल के तेला कइसे करन दाई? तिही हा केहे रेहे हस। हाँ। हमन हा दुई के दुआ हवन वो, तोर सेवा जतन ला नइ कर सकंव। जा तेहा तोर दाई घर होबे, अइसे कहिके रेहे, तेकरे सेती ताय या। अच्छा, ओकरे सेती सरलग में निकले, नाच में रहते, भेजे रहते, तेकर सेती। हे नहीं? ए हे ना, तेहा एला धर, अउ ए तेला टर। ते इहाँ टर। देखत हस बहिनी हो, जब ले आहंव तब ले एला रोगहा नइ केहे रेहेंव ना, कहाँ रोगहा ला रोगहा। अब का हो गया? ते कुछु बोलेस का अभी? तोला? हाँ? मैं तोला सिया राम। ते गारी देबे ना, ठीक नहीं, मैं चेता दे। हाँ, मैं जात हंव। जा, जा रे किरहा, जा, जा रे अजरहा, मोर असन बड़े पेल कुदा कुदा के मारत हस, देखबे होवत बिहनिया किरा पर। बड़ा कुदा कुदा के मारत हवय। ए हेलो, सुन तो। हाँ। ते भी प्यार करेस, मैं भी प्यार करेंव, ऐसा कोई खास नहीं हुआ। अच्छा? ते भी प्यार करेस, मैं भी प्यार करेंव, ऐसा कोई खास नहीं हुआ। तोला 2 मिनट में उठा देतेंव पागल, मेरा लोन पास नहीं। वाह रे शायरी, बहुत उठैया, तोर असन असन कत्तेक उठैया ल देखेन हम। हाँ, दिखत हे। दिखत नहीं? जा, जा रे रोगहा संतराम। मोर असन बड़े खंगे का बहुत रे। पहुँचाहूँ तो अलकरहा कुटेलहूँ। अलकरहा छरियाहूँ, पहुँचा देना। काबर भागत हस ना वो? हाँ? आना मारबे। काबर भागत हस? आना त मारबे, कतक मरइया आस ते। ते सोच बा धर तोर बेग ला अउ ते जा। मैं तोर से लागना नहीं चाहत हूँ, लागना पसंद नहीं, धर। आखिर में संतराम अउ ओकर बाई के झगरा के परिणाम ये निकलथे कि ओकर बाई हा घर छोड़ देथे। जा, हम घर जात हन। ले ना या, आजेच दाई घर ले आ हंव। फेर कहाँ जाहूँ दाई, दाई घर हा दिखतेच हे दाई, चल ना दाई घर डहन जाहूँ दाई। चल यार, घर ले तो निकले हंव, जब तो बहू धर के होता घर में कहिके, लेकिन जात जांव कहाँ, काबर आज तक संगत साथी में काकर बर लड़की देखे गे हंव, ए मौका खुद के भी मोर पर आगे। एती बुधराम घलो हा घर ला परन करके निकले हे कि नवा बाई धर के आहूं तभेच घर आहूं कहिके। ए बस वाला कत्ता बेर आथे गुड्डू? अइसे कर ये रोगहा बस वाला 5-5 मिनट म कीरा परे के लइका आय। कोन जनी ओ रोगहा बस वाला के चक्का ह फूट गे हवय, ओकर सलेंसर ह छरिया गे हवय, अभी तक ले अता पता नहीं चलत हवय। मैं ते बस स्टैंड में एक अकेला हंव कहत रहे हंव, एमे तो दूसरा अउ आ जावत हवे। मैं का करके, मैं का कर डारे हंव। अरे मैं तोला कहीं नहीं कहत हंव। अरे चुप हो जा, चुप हो जा। यहाँ बस स्टैंड में एक अकेला कहाँ जाथस अउ कहाँ लाथस, का दुख परे, काबर रोथस वो? बस वाला आगे का गा? अई ते मोला कथस गा? हाँ, मैं तोला कथंव। ए दे गा, माई लोगिन के दुख ला ना, माईच लोगिन मन जानथे गा, तुंहर असन बाबू पीला मन नइ जानव गा। वाह, माई लोगन के दुख ला माईच लोगन जानही हो, अउ बता हर कोई जानथे। अई त ते मोर दुख ला सुनहूं कथस गा। ए दे बस के आवत ले। बस के आवत। बस कोनो आगे ना, हाँ? तोर दुख अधूरा रही, मैं निकल जाहूं। अई त उही बस म महूं जाहूं गा। त का दुख परे हो? ए दे गा बात ह अइसने। हाँ। ए दे बिरकोनी के ओ पार बड़गांव। बस स्टैंड में बुधराम अउ संतराम के बाई, जेकर नाम गीता हे, दोनों के मुलाकात हो जथे अउ दोनों के आपस में बातचीत होथे। अब हमर मइके हरे। बढ़िया बात हे। सुग्घर अकन ले मैं ह कुम्हारी ससुरार गे रहेंव गा। हाँ। अउ हमर घर के मोला 3 दिन बर मइके भेजे रिहिस गा। हाँ। अउ मैं 3 महीना रुक गेंव गा। अब बता, 3 दिन बर मइके भेजे हे, 3-3 महीना रही त कोन ह सही गा? त कहाँ जादा दिन होय हवय गा? एक, दो, तीन। तीने दिन तो हवय दई। गनती के हिसाब से जादा दिन होय च नइ हे वो। तहन अउ का होगे वो? तहन नहीं महूँ ना गा। हाँ। जा किरा तोर घर मा नी रहँव अइसे कहिके, ओ घर ला छोड़ के निकल गेंव गा। अब घर ले निकल गेस, त ते जाबे, जाबे कहाँ? कहाँ जाबो दाई? ए बस स्टेशन म दाई घर जाहूँ, अइसे कहिके बइठे हवँव गा। अब तोर दाई घर जाबे ना? हाँ। महीना दू महीना तोर भाई भौजी बने भाही। हाँ। चार छह महीना तोर दाई ददा बने भाही। आखिरी म ते कुकुरे गति होबे नोनी। तेकर ले ना, ते मोर बात ला मान जा वो। का बात ला कथस गा? अरे हर परिवार में हर घर झगरा हा। हाँ। ते जइसे आस ना, हाँ। तइसे तोर घर लहुट जा। बड़ा हुसियार चंद कहात हवस, जा तिही दू चार दिन रह के देखबे। त एकर घर वाला बर काबर दू चार दिन रहे ल जाहूँ गा? दू चार सोटा परही नहीं, दाल आटा के भाव ह पता चल। वाजिब में यार, एकदम अड़ही छावरा था। अब तोर दुख ला ते बता डरे वो, हमार दुख ला कोन ला बताबो भाई? अई, त तोर का दुख परी हवय गा? बात अइसन हे वो। हाँ? 12-13 साल होगे मोर शादी होय। हाँ? अउ किलिल कलल करे आज ले एको झन पता नइ हे। हाँ? इही मन के हदास में ना मैं घर ले निकल गे हँव वो। अई हाय, ले देखत हस या मौसी हे, 12-13 साल होगे कथे शादी होय, किलिल कालल करइया एको झन नइ हे कथे, ये का डौका लोगे या। बुधराम घलो ह अपन मन के बात ल बताथे कि वो ह का काम में निकले हे। त कोनो करा बइगा गुनिया नइ देखलाथिस गा? अरे जगह जगह ले गेंव वो, हाँ? लेकिन ऊपरे वाला के मर्जी नहीं तब का करे भाई? ए दे गा, हमू ना तोर असन अब्बड़ दुख तकलीफ ला पाहन गा। ए दे हमर गांव के मितानिन दीदी हा, बसंती दीदी हा गा। हाँ। ए दे उदे डॉक्टर कर लेगिस हवय, उदे डॉक्टर ह एक सूजी लगाइस हवय, खब ले हमर बड़े टूरी रहि गेन गा। अब जा चेहरा ल देखथंव बढ़िया हे, उहाँ ल पूरा छुट्टी ले डरे हे। जम जही जमा के देखाव का कथंव। जम गे तब के बात हे भाई। ए वो। काय गा? एक ठन बात कहूँ, नाराज थोड़े हो जाबे। अई का बात हे गा? नाराज करे के लइक हूँ त नाराज करहूँ गा। मैं अइसे कहत रहेंव। कइसे कहत रहे? ते कोनो डाहन हाथ लमाबे का? जतका बेर ले आव, ततका बेर ले एती हाथ लमाथव, एती हाथ लमाथव, एती हाथ लमाथव। अउ कते डाहन हाथ लमाय बर कथस गा? वाजिब में यार, एकदम बेसमझी छावरा था। अरे, अइसे नइ कहत हँव वो। त कइसे कथस गा? ते चूड़ी पहिरबे का? सरबस तोर दोनों आँखी फूट गे होही का गा? अतेक बहा बहा चूड़ी पहिरे तोला नइ दिखत होही गा। अतका सोझिया सोझिया बोलत हँव, तभो ले समझ नइ आवत। आखिर में बुधराम ह गीता ल पूछी लेथे कि तेहा घर वाला बनाबे का? अउ डायरेक्ट बोल दूँ नहीं, तब कहीं लगही। अरे, अइसे नइ कहत हँव वो। त कइसे ला कथस गा? ते डौका बनाबे का? अब लगिस मिर्चा खाय सही चुच्चू। त उही ला नइ कतेस गा? तेहा कोनो कोती बना के जाबे का नो? ए समझ गे। ए दे बात हरे। त मान लो जा मैं बना के चल दूँ, त ओ लड़का कइसने हे, ओकर घर दुआर कइसने हे, के परिवार होथे, खेती खार हावय धुन नइ हे, कछु ला बताबे तभे तो गा। अच्छा, ये बात हे। हाँ? अब ते लड़का ल पूछत हस ना? हाँ। लड़का सामने में हे तउने हरे वो, आँखी दिखथे सूरदास नइ हे। ए दिही लड़का हरे। अउ परिवार ल कबे ना, हाँ? त हमन चारे परिवार हन। मोर शादी हो गे हे, हाँ? मोर माँ बाप हे। अउ घर ल कबे, हाँ? खपरा के नाव निशान नइ हे। अउ खेती बाड़ी पूछत हस ना, हाँ? 10 एकड़ हे, 10 एकड़। रहा ले दे मोला कम सोचा। सोच ले, समझ ले, कोई जबरदस्ती हे ही नइ हे। परिवार ला पूछथंव मौसी, चार परिवार, छोटा परिवार, सुखी परिवार। घर ला पूछथस, मार लेंटर लेंटर, चल दूँ रानी बन जाऊँ। नहीं दई, अइसन बाबू पीला मन के बात में विश्वास करे के लइक नइ हे दई, इकर मन के भीतरी म दांत रथे। बने ल त कहत दई, मोरेच बर तो कहत हवय, दाई बाबू घर जाहूं त दू चार दिन बने भाही, अउ भौजई मन ला जानतेच हो कइसे मुंह ला पूरा पूरा करत हे तेला। नहीं दई, अइसने 10-10 एकड़ वाला बर गे रहे हंव, अहू 10 एकड़ के टारगेट बतात हवय, ओइसने कुकुर गति कस कुदा कुदा के मारिस हवय, अउ अहू ह वइसने करही, त तो मोर तो गायब, कुकुर गति हो जाहूं दई। कइसे करों या, जांव धुन नइ जांव या बना के जांव या? अई, जाय ला कहत हंव, त मोरो नाम में कछु आधार रखही, तभे तो जाहूं या, अइसने फोकट म थोड़िया चल दूहूं या। ए गा, सुनत हस? हाँ। मैं ह जाए बर तैयार हों, लेकिन एक ठन मोर शर्त हे गा। ए का शर्त हे, जल्दी बता। अदी जची त हाँ कहूँ, नहीं ते धीरे बांधे निकलहूँ मैं, हाँ। ते ह ना मोर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाबे, तभे जाहूँ गा बना के मैं। अच्छा, एकर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाहूँ, त जाही गा मोर घर में बना के। ठीक हे वो, ते 3 एकड़ कथस। हाँ। मैं 4 एकड़ जमीन ला तोर नाम में चढ़ाहूँ। हाँ। लेकिन मोर घर जाबे नहीं, हाँ। त तोर लइका छोड़ लागही। आखिर में बुधराम अउ गीता के बीच में एग्रीमेंट होथे। भगवान दिस ते दिस, अउ नइ दिस त या। आई, त वो तो ऊपर वाला खात बात हे गा। त वो पटवारी खात बात हे वो। जइसने कथों तइसने कथे दई। त ये बात हे। हाँ। त सुन, तोला ना इही दिन के आवत ले कइसनो करके छल से बल से तोर घर लइका हो। त ये बात हे, खुदन खास त पटवारी छुट्टी में रही। हाँ। त बोला पिया के, खवा के, तोर नाम में 4 एकड़ जमीन ला चढ़। चल। साहिब, साहिब, साहिब। अउ सबो बातचीत ह बनेच बने होगे। हाँ। अउ अभी तक के नाम ला पूछे नहीं हन, बताए नहीं का नाम हे तेला। ले ना अउ यार। का नाम हे वो? ले ना यार, सरी गोठ गड़ाए ला कर डरिस, अउ मोर नाम ला नी जानव कथे दई। कोन जनो गोतियारी ओतियारी निकल जही का या? मोर नाम ला पूछे गा? हाँ। मोर नाम तो गीता हे जी, गीता। त ते मोरे बर रे का वो रीता? ओए। का होगे? आँखी मा कजरा आंजे। बेनी मा गजरा साजे। आँखी मा गजरा आंजे। बेनी मा गजरा साजे। पावे मा पैरी बांधे हो। गोरी तोर पैरी के, गोरी तोर पैरी के, मोहे, मोरे जिया। ए गीता। का होगे जी? अब ते हा ए मुंह ला ढांक। मैं घर डहन आ रहलो हूँ, अउ ज्यादा भी तोला बातचीत नहीं करना हे, चुपचाप रहबे। ले हव जी। ठीक हे? हाँ। अउ ज्यादा बातचीत नहीं करना भाई, हाँ, चुपचाप रह। हाँ, हाँ। पारो। बुधराम अउ गीता दोनों झन आखिर घर पहुंच जथे। जा पारो, ओतका दिन छोटे बहिनी, छोटे बहिनी कहत रहे, आज पानी धर ले तो छोटे बहिनी ला ले पारो। पाँव परत हों दीदी। दाई वो। डोकरा, डोकरा, बेटा, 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 बेटा। दाई वो, दाई वो। डोकरा डोकरी अपन बेटा बुधराम के आवाज ल सुन के भारी खुश हो जथे, काबर कि बुधराम वादा करके गे रिहिस हे कि जब भी आहूं त तोर बहू धर के आहूं कहिके। हाँ दादा। सब बने बने का? सब बने बने हवय। सब बने बने हवे। त कइसे एके झन आथस रे? मैं तोल कहे रहेंव ना, हाँ। जभे तोर बहू धर के आहूं, तभे घर में आहूं कहिके। कहे रहे बेटा। ला देंव तोर बर बहू। ला दे रे। ला दे रहे हूँ। बने करे। अच्छा करे डोकरी। का डोकरा? हमर घर नवा बहू आगे। आगे डोकरा, आगे वो। अइसने तइसने वन्नी। हाँ दीदी। वो सियनहा खड़े हे ना? हाँ। ते हमर ससुर हरे वो। हाँ। बाप रे। नहीं लागे। बाप रे, मोला देखन नहीं भाई। आगू आगू म आवत हस। पाँव परत हँव बाबू गा। खुशी रह बेटी, खुशी रह दाई, तोर चूरी अमर रहे बेटी। हाँ। सुनत हस ने वन्नी? हाँ दीदी। ये सियनहिन खड़े हे ना? हाँ। ते हमर सास हरे। हाँ या। पाँव परत हँव दाई। हाँ। आघू आघू म आथे अउ। पाँव परत हँव माँ वो। आ, खुशी रह। भारी सुंदर बहू लाने हे दादा। आई डोकरा, ये दिया, ये दिया, ये दिया। काय? देखत हस डोकरा, हाय, बहू बरोबर घर में आन नी बइसो, सट ले घर में लेके खुसेर दे डोकरा। हाँ, वो चाल वाली हे। वो चाल वाली। हाँ, वो रद्दा रेंगही वो। हाँ। ले तो, अब तो ये सोचे काम सबो बिगड़ जही वो। अब अइसने म हमार का होही डोकरा? एक काम करबे। का या? मोर बात मानबे? अरे तोर बात ला सरी दिन मानत आथँव डोकरा। डोकरी आजो मानबे। हाँ। हमर घर के बहू। हाँ। हमर घर के बेटा। हाँ, बने कहा। हमर नवा बहू ल बला। हाँ, हाँ। अब एक एक ठन सब बात ला समझा। बने कहा, बने कहा, मैं बलात हँव। डोकरा डोकरी के व्यवहार ह अपन नवा बहू गीता के आए के बाद में पारो के प्रति अउ ज्यादा बिगड़े लगिस। बोला। आई बहू। काय दाई? देखन नी भाई, आघू आघू म आथे। नेवन्नी। हाँ दीदी। तोला बलात हे बहिनी। हाँ दीदी। काय माँ? आई काहीं नहीं बेटी, आई काहीं नहीं। ये दिया, ये दिया। ये दे, तोर बाबू तोर मुहूँ ल नी देखे हँव कथे वो, ओकरे कारण बलाय हँव। डोकरा, ये दिया, ये दिया। देखत हँव वो, देखत हँव। ये दिया। हाँ, हाँ। ये देख, ये देख डोकरा, ये देख। आई ते कइसे करथस या? डोकरी? आई का या? खीसा में एक ठन रुपया धरे रहेंव, तेला हेर डरेस। चुप! एकर एक ठन रुपया बर मरत हँव बहिनी हो। है। बहू ल दे रहितेंव कि खोजत हँव। ले देखत हस बहिनी हो, ये शरम नइ आय। है। एक ठन रुपया ला बहू ल दिही वो। है। नइ लागे। घर के बहू ल नइ लागे। नइ लागे, देन नइ लागे बहू ल। नइ लागे। वही पहली नइ बताते रे भकली। तो बतात हँव या। आई देख तो बेटी। हाँ माँ। तोर का नाम हे बेटी? मोर नाम ला पूछे माँ? हाँ, हाँ। मोर नाम तो गीता हे माँ, गीता। गजब सुंदर, गजब सुंदर। आहा। फाट ले नाक ल मार देस। आई नाक ला पड़ गे। देख तो बेटी गीता। हाँ माँ। आई देख तो वो, ओ ठाठा तोला कहीं काम बुता तियारिस। हाँ माँ। तोला आड़ी गाड़ी नइ करना हे। देख बेटी गीता। हाँ बाबूजी। जेन बात ला तोर दाई बतावत हे ना। हाँ बाबूजी। वो बात ला बने गांठ बांध के धरबे बेटी। ले ठीक हे बाबूजी। तो बेटी गीता। हाँ माँ। अपन मइके म जाथे। हाँ माँ। ओकर सखी सहेली मन देखथे बेटी। हाँ माँ। मुहुल। आई दीदी के वो। आई तापा। टप टप के रेंगथे वो। अउ देख तो बेटी गीता। हाँ माँ। जनम ला धरिस, अपन दाई ल खा डरिस। आई दीदी हा या। आई तापा। देख तो बेटी गीता। हाँ माँ। हमार घर यहाँ ऊंच के टीवी। हाँ माँ। अउ यहाँ बड़ के कूलर। हाँ माँ। डोकरी। का बेटी, का डोकरा? यहाँ ऊंच के गद्दा ल बता। आई बतात तो हँव या। देखा सुनत हस बेटी। हाँ माँ। हमार घर यहाँ ऊंच के गद्दा वो। हाँ। देख तो बेटी गीता। हाँ माँ। कुरिया म जाबे बेटी। हाँ माँ। बइठबे बेटी गद्दा में लात। हाँ माँ। अउ टीवी के रिमोट ला वो। हाँ। हाँ माँ। देख तो बेटी गीता। हाँ माँ। ए गाँव के मन कथे मोला खोरी। हाँ माँ। ए गाँव के मन कथे मोला खोरी। हाँ माँ। अक्कल हे मोर कर कोरी। देख तो बेटी गीता। हाँ माँ। कोनो तोला अक्कल के जरूरत पड़िस बेटी। हाँ। चार ठन अक्कल ला पूछे बर आ जाबे बेटी। हाँ माँ। देख तो बेटी गीता। हाँ माँ। धान बोए म आखड़ो, त बहू पाए म जाखड़ो। नी डोकरा? हाँ, हाँ। हैं? धान बोए म सफरी, त बहू पाए म बफरी। डोकरी। ए, का डोकरा? ओला मनसा पाप भरे होही। हाँ, हाँ। काय काय सिखोवत? सिखोवत कहिके, हाँ। हाँ, वो भी। वो दे, वो दे, आइगे, आइगे, चल। डोकरा डोकरी ह अपन नवा बहू गीता ला सिखोवत हे अउ पारो के प्रति द्वेष पैदा करे के प्रयास करत हे। अइसने थस नेवन्नी। हाँ या दीदी। कस बहिनी? हाँ या। कहाँ तोर ससुरार ही, अउ कहाँ तोर मइकी ही, अउ कति जगह रही हस, कउखन तिही इहाँ आ गेस या? अई, परिचय बताए कथस दीदी? हाँ बहिनी। बड़गाँव मोर मइके दीदी, ससुरार कुम्हारिया, बड़गाँव मोर मइके दीदी, ससुरार कुम्हारिया। ना तोला चोर लेगिस, ना तोला चंडाल, ना तोला काल बइठा, ये मोर बहिनी, ना तोला काल बइठा। आई गीता। हाँ दीदी। आई देखत हस बहिनी? हाँ या। गोठे गोठ में, हाँ। हंसी मजाक में मन भुला गे, हाँ। दाई बाबू ला खाना दे दे नी, हाँ। ले ठीक हे, मैं देखा। हाँ। माँ वो। आई काय बेटी वो? चलो खाना खाहू माँ, खाना। आई डोकरा। बिहनिया होगे का वो? आई बाबू बा। चलो खाना खाहू बाबूजी, खाना। बिहनिया खा दिया डोकरा। यहाँ बरोबर बेरा ह नहीं हुए हे। आज बिहनिया ले कति डहर ले बेरा ह उगे रे। आई, जा डोकरा, चल, चल हाथ ला धोबे, चल, चल। डोकरी। आई, खुल गे वो। चल, चल धोबे, चल, चल हाथ ला धोबे, चल, चल। चल, ये कौरा खा लेथन डोकरी, तहन अपन रेहे रबो। आज बिहनिया संझ के ले देख लेबे डोकरी, अब ना ये नवा बहू काय ले। आई, हाँ, ताते आई, भात, ताते आई, पानी मिलही। आई बहू कुनकुना पानी करे डोकरा। अब हमर मन के सेवा चालू होगे डोकरी। हाँ, अब 4 साल उपरहा जीबो। हाँ, 5 साल उपरहा जीबो डोकरा। चल, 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 चल। मोर ले 1 साल उपरहा वो। या डोकरी। आ, का हुआ? यहाँ दे मन का हे, यहाँ दे। आई। यहाँ दे। आई। आई बहू का ताला हे डोकरा अपन मइके ले वो। हमर मन के बैठा। आई हमर मन के बैठा बता। बैठ, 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 बैठ। बैठा था, बैठा था। लस लस करता हे डोकरी। आई, बैठ के देखाओं का डोकरा, बैठ के देखाओं का। बैठ, बैठ। भाई तो गे रे साले, सबो चेपट गे। एकर सारी उम्मर हा होगे बहिनी हो, एकर साले के वही कभू नी छूटी। हाँ। एक एक घाव भर तो के हे। एक एक घाव भर तो के हे, हाँ। लान बेटी वो। तो मुंह में साट दा। डोकरा डोकरी अपन नवा बहू के सेवा से भारी खुश होथे। बाबूजी, ये दे खाना। हाँ बेटी। हाँ। अउ रुके रहू बाबूजी। डोकरी। अरे काय वो? कइसे रुके रहू कथे? रहा तो, हमर तनखा, ओकर मइके म कहीं नियम धियम होही वो। नहीं खात। हाँ। आई गीता। का होगे दीदी? अइसने तो बहिनी। हाँ या। दाई बर बासी हवे, खाही दे दे। हाँ या। माँ वो। आई काय बेटी वो? बासी बासी माँ। आई लाना बेटी लाना रे, मैं तो खाती हूँ रे। खा डोकरी। अरे हाँ तो आया। बाबूजी। ओ बेटी। हाँ। पानी रेंगे परसाद पाए, साहेब बंदगी। साहेब। खा, खा बाबूजी, खा। साहेब, खा। साहेब बेटी, खा। साहेब, खा। साहेब, साहेब। खा। या। का सागे दादा, डोकरी। ए, काय वो? ए, का सागे? तोर आँखी फूट गे हे। निमान से दादा, ये रात कन के बसियाहा साग अउ सूखा मिर्चा के चटनी लान के देवत। दू दी झन खुश रहे। रहा तो डोकरी के मशीन शुरू हो गे। एकर साग ला देखो, रात का हरे। हाँ, एकर संग जेलत हे, बासी संग में कढ़ी साग, अउ मोर बर सूखा मिर्चा चटनी लान के देवत हे। डोकरी, त मैं मिर्चा चटनी में खाहूँ वो? त डोकरी, यहाँ कहा रहा, मुँह में नहीं समावत हे। झेलत हे उता तो। ये काबर हुदरथे वो? तोला मैं ये पूछथंव, हमर घर का चीज के कमी हे? दू दी झन बहू घर में खुसरे हे। सूखा मिर्चा चटनी लान के देवत, मैं मिर्चा चटनी खाहूँ? नहीं, तोर बर कुकरी पूछ। ए डोकरी। काय? ते मोला मेड़वा समझथस? आई मेड़वा ताक, मेड़वा ताक, मेड़वा ताक। डोकरा डोकरी के बीच में खाना खात खात आपस में झगरा होए लगथे। हाय, हाय। मैं मेड़वा डोकरा। सुन ससुर डोकरी, कहूँ करे मुँह चोरी। सुन ससुर डोकरी, कहूँ करे मुँह चोरी। मुँह ल फुलाबे, मैं मेड़वा डोकरा। ना मैं तोर घर में रहंव, ना तोर मुड़ी में आगी लगा। मैं जात हंव मोर मइके कुम्हारी। या, कति डहन गिस बेटा डोकरी रे? डोकरी कति मेर कउखन चल दिस रे? या, देखथस, कउखन वहां करा चल दे। ए डोकरी, डोकरी, डोकरी वो। आ, का वो? कहाँ जाथस? कहाँ जाथस वो? का चल, तोला का करे बर? ये डोकरी अलकरहा रिसागे। ये डोकरी बने रिसागे, एला मैं कइसे मनांव कथंव? वो मइके जात हे लेला। प्यार से मना बाबा, प्यार से। हाँ, ये बात हे बेटा। डोकरी ल जब से प्यार नइ दुहूं, तब तक के डोकरी नइ आय वो रिसा के चल दिही। मैं बिन मारे के मारे मर जाहूँ, डोकरी बिना रहे नइ सकँव। डोकरी, डोकरी वो। काय वो? आई लुब लुब। आई देखत हस बहिनी हो, एकर उमर ला देख, अउ लुब लुब कर। डोकरी, मत जा वो, मत जा डोकरी। चल हट, ते बड़ हुदरथस। नइ हुदरँव, नइ हुदरँव, मत जा। ले न कन हाँस दे, मुँह फुलोय रथस। चल हट। ले न कन हाँस दे वो। चल हट। ले न डोकरी। आखिर में डोकरा डोकरी के बीच में सुलह हो जाथे। तोर घर में आ डोकरा। मैं पर्रा म भंवर किंजार के लाने हँव वो। आई मोर सुरता नइ हे डोकरा, मोर सुरता नइ हे वो। त ते अतकी बड़ हे त जानथस। हाँ, हाँ। देख तो डोकरा। भाई। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? आए रे। ये डोकरी के मया राजा रे। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? आए रे। ये डोकरा के मया रानी रे। देख तो डोकरा, हाँ। दिल एक मंदिर हे डोकरा। हाँ। अउ तुमन ओकर मुरत हव। मैं हवँ। हाँ डोकरा, माँ कसम डोकरा, तुम बड़ खूबसूरत हव। आगे के कहानी आप ला अगले भाग में देखे बर मिलही। तब तक के लिए आप सब ला बहुत बहुत धन्यवाद।